श्रीरामष्टकम्। कृतार्थदेववन्दनं दिनेशवंशनन्दनं सुशोभिभालचन्दनं नमामि राममीश्वरम्। मुनीन्द्रयज्ञकारकं शिलाविपत्तिहारकं महाधनुर्विदारकं नमामि राममीश्वरम्। स्वतातवाक्यकारिणं तपोवने विहारिणं करे सुचापधारिणं नमामि राममीश्वरम्। कुरङ्गमुक्तसायकं जटायुमोक्षदायकं प्रविद्धकेशनायकं नमामि राममीश्वरम्। प्लवङ्गसङ्गसम्मतिं निबद्धनिं नगापतिं दशास्य वंशसङ्गतिं नमामि राममीश्वरम्। विदीनदेवहर्षणं कपिप्सितार्थवर्षणं स्वबन्धुशोककर्षणं नमामि राममीश्वरम्। गतारिराज्यरक्षणं प्रजाजनार्तिभक्षणं कृतास्तमोहलक्षणं नमामि राममीश्वरम्। ऋताखिलाचलाभरं स्वधामनीतनागरं जगत्तमोदिवाकरं नमामि राममीश्वरम्। इदं समाहितात्मना नरो रघुत्तमाष्टकं पठन्निरन्तरं भयं भवोद्भवं न विन्दते। इति श्रीराम अष्टकं सम्पूर्णम्।